दोस्तों हमारे चैनल को यहाँ से सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन पर क्लिक कर घंटी को जरूर दबाएं, नहीं तो मैं आपका घंटा बजा दूंगा। आसो के लगन में ऐसों के लगन में की होते गे होतई हमरो बियाहवा रे। की कहनी गे प्यार हमरा से कर रही और शादी दूसरा से कर भी शादी ना करे कहलो तो हमरा से प्यार काहे ले कर लीजिए। पहुनवा हमर मिली रे जइते आगे तोर तो पहुनवा मिली तो आर हमर की होते गे हमर बारे में कुछ सोचनी गे रे देले जे मोबाइलवा अपन ले जो रे। आगे जब तू ही चल रही तब हम मोबाइलवा की करवे लेके गे ले जो तू ही हमरा साथे इतना बड़ा धोखा गे। पहुनवा घरे चली रे जइबे ना जो पहुनवा घर गे हम ही तोरा दे देबो सैया ले सावनवा गे मतलब सोना चांदी गहना सब दे देबोगे एक बार मान जोगे। नाही लेबो तोरो हमें सोना चांदी गहना मारे हम तो रात दिन सपना देखा योगे मान जो नगे हम तोर बिना एको कटी न रह पारोगे मर जीवेगे। हे रे हमरो तो छोड़ दे देखल सपना मारे पहुनवा घरे चली रे जइबे नहीं मानही तो हम तोर मोबाइल में फोन करते रहबो समझ नहीं गे। छोड़ी दी रे छौरा करे नहीं तो फोन मारे ना छोड़बो फोन हम करते रहबो आज जे सच सच हो वो सब हम बता देबो तोर पहुनवा के। ए पहुनवा हमर जानी रे जइते ए हमार देखे वाला भाई सब तुम सब कभी प्यार ना करियो प्यार के जाल में कभी न फंसियो जब भी करना हो तो तब शादी करियो। हमार हाल देखी की है ना हम घर के ही है ना घाट के ही।